आ भोरे भोरे काहे कइले फोन आए जरूरी रहे काम काम। लड़कियां क्या कह रही है कि चेकअप डाका तरवा से करावे रे भरवा खाए के मन करो मचरवा खाए के मन करो मचरवा। उसी स्टाइल में झूठा में कि भोरे भोरे काहे कइले फोन एते जरूरी रहे काम काम।